खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव बिटिसिनि राजखान्थिनि फोथाराव राकेश ब्रह्म बिथाङा मुस्लिम हारिनि जा माननि टुपि बे माननि टुपि गाननायखौ लानानै गोबां राजखान्थि बिथिङाव दान्थे बिदान्थेया सोलिगासिनो दं आरो बेबायदि समावनो राकेश ब्रह्म बिथाङा फिनजाथाय होदों दि मुस्लिम हारिनि माननि टुपि गाननायखौ लानानै बेरेखा दोलोआ गिदों थामहिनबा बिपिएफ दोलोआ गिदों आरो जायफोर टपिकखौ लानानै सावरायदों बिसोर गिनानैसो सावरायदों होननानै बे समाव बाथ्रा बुंदों जेराव राकेश ब्रह्म बिथाङा फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थि जोबागौमानि मुस्लिम हारिनि जा माननि टुपि बे माननि टुपिखौ गानबाय थागोन आं खुलिनाय नङा होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बेनि उनावनो माखासे बेरेखा दोलोनि सोद्रोमाफोरा गोबां बाथ्रा बुंनायनि सायाव फिनजाथाय होदों दि मुस्लिम हारिनि माननि टुपि गाननायखौ लानानै बेरेखा दोलोआसो गिखांदों होननानै बाथ्रा बुंथिदों थारैनो राकेश ब्रह्मनि बेबायदि बुंनाय बाथ्रानि सायाव नोंथांमोना मा फोरमायगोन आरो बे समाव नोंथांमोना खोनासंदो जे राकेश ब्रह्म बिथाङा जे मुस्लिम हारिनि जा बे टफि गानदों बे टफि गाननायनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांनि बे बुंनायखौ आबुङै खोनासंदोना लादिनि मोर टुपी लै हुआ जोंतु माने कथा बात्रा हेतु हल विरोधी दले भय खाइसे आरो जिदिनापर मैं युव शाखार सभापति হৈছো मैं हिदनाखाने आमार এই पूरा पृथिवीर মাজত आधा अंश मुसलमान समाजे बास करे गतिके এই জাতি बृहৎ पृथिवीर এই ধৰ্মাৱলম্বীয় মানুহবিলাকৰ যে সন্মান এই সন্মানৰ টুপিটো মই যে মাথাত লৈ ফুৰিছোঁ এইটো মোৰ কাৰণে এটা গৌৰৱৰ কথা আমাৰ ইউপিপিএল দলৰ কাৰণে এইটো গৌৰৱৰ কথা গতিকে যিবিলাকে এই কনস্পিৰেচি কৰিছে তেখেতসকলে ভয়ত কৰিছে বুলি মই ভাবোঁ হয় সেইটোৱে ভোটৰ নামত নিষ্কৃত ৰাজনীতি আমি কৰা নাই কাৰণ মোৰ জীৱনৰ যোনটো ব্যক্তিগত জীৱন মই সৰু কালৰ পৰাই মুছলমানৰ ঘৰত মানে ভাত খাই ডাঙৰ হোৱা মানুহ মই 6 মাইলৰ জুম্মা মছজিদত মোৰ বন্ধুসকলৰ লগত অঘিনৰ টাইম কমেও বছৰ 10-15 বছৰ মোৰ বন্ধুসকলে যদি জুম্মা মছজিদ পঢ়ে তেতিয়া মই বাহিৰত ৰখি পেলাই তেখেতসকলৰ জুম্মা শেষ নোহোৱালৈ মই ৰখি থাকোঁ গতিকে মুছলমানৰ আৱেগ মুছলমানৰ বিবেক মই সকলো বস্তুটো গম পাওঁ গতিকে মুছলমান বুলি কোনোবাই যদি মানে ভাবিছে যে এই জাতিটো ধৰ্মৰ লগত কোনো লিংক নাই মানে অধৰ্ম ব্যক্তি সেইটো বহুত ভুল কাৰণ মুছলমানে বহুত ধৰ্মৰ লগত চলা এটা জাতি গতিকে মই ভাবোঁ যিসকলে এনেধৰণৰ ৰাজনীতি কৰিছে এইটো ঘৃণনীয় ৰাজনীতি কৰিছে